ఓం శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. ఈంకారాయ స్వాహ. ఇంగృధాయ స్వాహ. క్రందదే స్వాహ. వక్రందదే స్వాహ. ప్రాధదే స్వాహ. ప్రప్రోధదే స్వాహ. కంధాయ స్వాహ. క్రాధాయ స్వాహ. ప్రాణాయ స్వాహ. వ్యానాయ స్వాహ. అపానాయ స్వాహ. సత్యమానాయ స్వాహ. సంధీదాయ స్వాహ. श्रुतात्मनाय स्वाहा. अश्रुताय स्वाहा. पालिष्यमानाय स्वाहा. पालिधाय स्वाहा. उपकृष्यतय स्वाहा. उपहृदाय स्वाहा. निविष्यतय स्वाहा. निविष्यमानाय स्वाहा. निविष्ठाय स्वाहा. निशस्यतय स्वाहा. आशिष्यतय स्वाहा. आसीनाय स्वाहा. आसीधाय स्वाहा. निपश्यतय स्वाहा. निबध्यमानाय स्वाहा. निपन्याय स्वाहा. शैष्यतय स्वाहा. सैनाय स्वाहा. सैधाय स्वाहा. समिल्यस्यते स्वाहा. सम्मिलिताय स्वाहा. स्वपश्यते स्वाहा. स्वपदे स्वाहा. सप्ताय स्वाहा. प्रपोष्यते स्वाहा. प्रबुध्यमानाय स्वाहा. प्रबुधाय स्वाहा. जागृष्यते स्वाहा. जागृते स्वाहा. जागृताय स्वाहा. जागृताय स्वाहा. शृण्वते स्वाहा. सुताय स्वाहा. वीक्ष्यते स्वाहा. वीक्षमानाय स्वाहा. वीक्षिताय स्वाहा. सहुंस्यताय स्वाहा. उज्जयनाय स्वाहा. विवर्तस्तते स्वाहा. विवर्तमानाय स्वाहा. विवृताय स्वाहा. उत्तिष्ठते स्वाहा. उत्तिष्ठते स्वाहा. उत्थिताय स्वाहा. विदाविष्यते स्वाहा. वितन्वनाय स्वाहा. विधुताय स्वाहा. उत्क्रमुष्यते स्वाहा. उत्क्रमते स्वाहा. उत्क्रन्थाय स्वाहा. संक्रमिष्यते स्वाहा. संक्रमणाय स्वाहा. संक्रमिताय स्वाहा. कंदुष्यते स्वाहा. कंदूयमानाय स्वाहा. कंदूयिताय स्वाहा. निगश्यते स्वाहा. निगश्यमानाय स्वाहा. निगक्षिताय स्वाहा. एदादितस्मै स्वाहा. इत्पिबादितस्मै स्वाहा. इन्मेदितस्मै स्वाहा. यत्कृहोदितस्मै स्वाहा. तदसे स्वाहा. प्रजाभ्य स्वाहा. प्रजनाय स्वाहा. सर्वस्मै स्वाहा. भू